Happy New Year 2022। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, त आप मन कैसे हो? उम्मीद करत हूँ कि आप सब्बो झन मस्त होइहो, स्वस्थ होइहो। त संगवारी हो, आज हवय 2021 के लास्ट दिन, मतलब कि 31 दिसंबर। अउ मैं हूँ अभी बिलासपुर में, देख सकत हो रूम ला। त आज कल ले नया साल लगने वाला है, मतलब कि 2022। त संगवारी हो, वीडियो कल ले आही। अउ आज हम मन न्यू ईयर के सेलिब्रेट, मतलब कि पार्टी छोटे सा मनाबो, केक काटबो। त आप मन ला मैं दिखाहूँ, 12 बजे काटबो, अभी रात के 10 बजत हे। त आज आप मन ला उतना बस दिखाहूँ। अउ सोचे हूँ कि मैं न्यू ईयर मा ये वीडियो ला अपलोड करहूँ, जेला आप मन देखहू अउ अपन आशीर्वाद दो। अउ मोर से कुछ भी भूल चूक हो होही, तेला आप मन क्षमा दो, काबर कि आप मन जानत हो कि ए साल के लास्ट दिन हे, 31 दिसंबर, कल ले नया साल लग जाही, त कुछ नया करबो। आप मन वीडियो में मोर देखत रहो। त संगवारी हो, अभी चलथन हम मन आगे, अउ आप मन ला दिखाथन। रिवॉर्ड ऐड होही तभी विड्रॉ करना। ये बर्थडे बॉय की हालत देखो। चल कुछ बोल। हैप्पी न्यू ईयर आप सबको, मेरी तरफ से आपके पूरे परिवार को हैप्पी न्यू ईयर। ये साल आपके लिए बहुत ही शुभकामनाएं लाए। Happy new year. एकर बर्थडे रहिस आज, अउ साथ में न्यू ईयर। बढ़िया से एकर ये साल बढ़िया ना, बढ़िया से जाए। हेलो। एकर जिंदगी में खुशहाली चाहे। Thank you दीदी। ए, केक काटत रहे। रनभन केक। अरे भाई, वो इसमें कर लेते हैं। तो संगवारी हो, अभी बजत हे 12 बज के 15 मिनट, अउ आप सब झन ला हैप्पी न्यू ईयर। अभी आप मन देखो बर्थडे के एक छोटे से वीडियो, ओमा कुछ गलती होही तेला क्षमा करहू, काबर कि गाली गलौज कुछ निकल गए हे। ता आप सब झन ला मोर तरफ से न्यू ईयर के गाड़ा गाड़ा बधाई। अउ कुछ भी मोर से भूल चूक होही तेला आप मन माफ़ी देहू। अउ कुछ नया उम्मीद, कुछ नया करे के विचार के साथ हम मन आगे बढ़बो। अउ ए साल मा देखा जाही आगे कुछ अउ नया का का आप मन ला देखे ला मिलही तेला। त आप मन जरूर मोर वीडियो ला पूरा देखो। अउ अच्छा लगे तो प्लीज लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करो।